तकाल बा भाई, आज बहुत खुशी के बात बा। काश कि ये गाना बहुत ज्यादा ट्रेंडिंग में चलता, जोन की गाना के 5 मिनट में 9 मिलियन लोग देखले बा। तो भाई एकरा से पहले हम बता दी उ गाना के कर बा। तो भाई उ गाना बा नील कमल सिंह का। एक सेकंड हेलो रेडी 1 2 तो नाच के हो गईला। भाई उनकर गाना कब्बो भी आवेला तब बवाल आवेला। वो गाना के नाम बा डांसर पिया। अरे मुझे चक्कर आने लगा। वो गाना का नाम बा डांसर पिया। अब गाना का टाइटल ही देख के आप लोगों के समझ में आ गई हुई कि नील कमल जी कैसन गाना लेके आए बना। गाना का जब टाइटल इतना बढ़िया बा तो गाना कैसन हुई। एक पहले आप लोगों के इहो बता दी नील कमल जी का कब्बो भी उनकर गाना मार्केट में आवेला तब बवाल मचावेला। तो वैसे एगो डांसर पिया गाना कहल बा। तो हम आप लोगों के ओकर थोड़ा सा गाना आप लोगों के सुना दे। तो ला भाई सुना। बता दो ना आंसर पिया कहेंगे पटवला हो डांसर पिया। तब तो भाई आप लोगों सुने हुए लोग कि गाना कैसन बा आ कैसन ना बा। ये गाना सुन के बहुत झकास मिलता, ठीक बा ना।